सुभाय् मछिंया लागि जिं उमेश स्टाफजुयात इनाप यानाच्वना। थौं शंखधर दिवस, झीगु आन्दोलनं नेपाल सरकारं शंखधरयात राष्ट्रिय विभूति घोषणा याःगु थौं दिं। झीसं दँय्‌दसं शंखधर दिवस न्यायेका वयाच्वना। थौंया थ्व ज्याझ्वःया सभानायः, पाहांपिं, झी सल्लाहकारपिं, वडाध्यक्षपिं, बाजंखलःया पासापिं, झी स्वयंसेवक दाजुपिं, झी केहेँ मय्‌जुपिं, अले झी भाषा ख्यःया हनेबहःपिं, अले लखुतीर्थ संरक्षण समितिया नायःनिसें सकल पदाधिकारी व दुजः पासापिं, न्हाचः छिकपिन्त इनाप याये धुंकूगु जुल। थुगुसी झीगु नेपाल संवतया आन्दोलनयात 4 दशक तक नेतृत्व याःम्ह, नेपाल संवतयात जनताया दथुइ म्हसीका ब्यूम्ह, नेपाल संवतयात देशया कुंकुलामय् अझ विदेशय् तक नं झी नेवाःतय् व थीथी जात जातिया एकताया छगू चाहिँ तिनि नमुना योग्य सूत्रकथं न्ह्यःने हयेत ताःलाःम्ह नेपाल आन्दोलनया हे झी प्रणेता भाजु पद्मरत्न तुलाधर मदुगुया दुःखया गु दिं खः, 13न्हुया दिं क्वमचाःगु कारणं यानाः झीसं थुगुसी न्हूदँ मन्यायेका। न्हूदँया गु कसाः थ्व पारु खुन्हु जुइगु सांस्कृतिक र्‍याली व सभा झीसं मयाना। थौं 13न्हु पद्म दाइ मदुगुया 13न्हु क्वचाये धुंकाः थौं झीसं शंखधर दिवस थुगुसी झीसं तःजिक न्यायेका। बसन्तपुरं झी र्‍याली न्ह्याकाः थन वयाः झीसं क्वचायेका। थुगु ज्याझ्वः ताःलाकेत ग्वाहालि यानादीपिं सकल सकलसित, थन पाहांकथं झायादीपिं सकलसित, लखुतीर्थ संरक्षण समितिया सकल पासापिन्त, पदाधिकारी पासापिन्त, वडा अध्यक्ष पासापिन्त, सल्लाहकार झी हनेबहःपिन्त, अले स्वयंसेवक जुयाः ग्वाहालि यानादीपिन्त, बाजं ब्वनाः थन झायादीपिं सकल हनेबहःपिं बाजं खलः पासापिन्त, अले मेपिं झी थ्व र्‍याली ब्वति कयादीपिं सकलसित झीसं थन न्हूदँ समारोह समितिपाखें सुभाय् देछानाच्वना। अले थ्व सुभाय् देछायेगु झ्वलय् मेगु छगू खँ नं छिकपिन्त इनाप यानाच्वना। आः वइगु 15 गते, आः वइगु 15 गते शंखधर दिवस लसताय् थन गु परोपकार ताःया नाप च्वंगु गु शंखधर पार्कय् गु दँय्‌दसं जुयाच्वंगु गु शंखधर दिवस लसताय् तुच्चा ज्याझ्वः खः। 15 गते, आः वइगु 15 गते जुइत्यंगु दु, देय् न्हय् छेँय्, व नं छिकपिन्त जानकारी बियाच्वना। अले न्हूदँ समारोह समितिया ग्वसालय् मेगु छगू ज्याझ्वः जुइत्यंगु दु। उखुन्हु व ज्याझ्वः खः नेपाल संवत् 1139 न्हूदँया लसताय् सफू, सिडी, थीथी हलंज्वलं ब्वज्या, नेवाः नसा त्वसा प्रवर्धन विषयय् सांस्कृतिक ज्याझ्वः। थ्व ज्याझ्वः जुइ थैंति चुकय् आः वइगु मंसिर 8 गते, अथे धाःगु कछलागा पारु खुन्हु मंसिर 8 गते थैंति चुकय् सुथय् 10 बजेनिसें सनिलया 4 बजे तक थुगु ज्याझ्वः जुइगु छिकपिन्त सुचना बियाच्वना। उगु ज्याझ्वलय् नं छिकपिन्सं ब्वति कयादी धइगु भलसा कयाच्वना। हानं अले थौंया र्‍याली तसकं झःझः धाय्‌क र्‍यालीया दकलय् न्ह्यःने नेपाः परम्परागत बौद्ध संघया पासापिंसं गु पाठ यानाः चाहिँ तिनि झायादिल। वय्‌कःपिन्त नं झीसं सुभाय् मबिसें च्वने फइ मखु। अथे थ्व र्‍याली ताःलाकेगु निंतिं जनपद नेपाल प्रहरी, अथे ट्राफिक प्रहरीया पासापिंसं गु ढंगं ग्वाहालि यानादिल, वय्‌कःपिन्त नं सुभाय् बियाच्वना। अले झीसं थन न्ह्यःने छगू झ्वातां खनाच्वना। काष्ठमण्डप मंकाः स्यने दबूया पाखें थ्व झ्वातां चाहिँ तिनि झीत थौं उपलब्ध यानाः गु ढंगं चाहिँ थ्व र्‍यालीत झःझः धाय्‌केत ग्वाहालि यानादिल। वय्‌कःपिन्त नं यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। थन गु च्यातुंगु निंतिं ग्वाहालि यानादीपिं लखुतीर्थ संरक्षण समितिया इनापय् थन च्याया व्यवस्था यानाः ग्वाहालि यानादीपिं स्वयंसेवक पासापिन्त नं हानं छकः सुभाय् बियाच्वना। सकलसित सुभाय्, सुभाय्, सुभाय्। न्हूदँया भिंतुना। शंखधर दिवस तिनि झीसं थथे न्ह्याबलें ताःलाक हने फयेमा, शंखधरया जय जुइमा, पद्मरत्न अमर जुइमा। सुभाय्।